का करत हस शंकर भैया? ये तो कपड़ा धोत हूँ भाई, कपड़ा धो धो हाथ दर्द देतिस भाई, लेकिन ये कपड़ा के मैली निकलत नहीं है भाई। अरे भैया, ये देख, ड्रीम डिटर्जेंट पाउडर। अच्छा। ये पाउडर ला मैं लगाए हूँ और मोर कपड़ा देखते हैं। हाँ। एला एक बार इस्तेमाल करके देख। अच्छा, दिखा भाई, अच्छा है का? खुशबू भी तो अच्छा लगाथे। आहा, लगाथे। ओहो, बहुत सुंदर है। वाह, चकचक ले निकलिस भाई, मैल है यार। है नहीं दमदार? दमदार है भाई। Dream detergent powder. Dream detergent powder मैं यूज करो संगवारी हो, आप मन भी यूज करो, पूरा परिवार के विश्वास, ड्रीम डिटर्जेंट पाउडर। कोयली मन गाए, गाए दे नाचे सखी रे, छैला बाबू आही, परदेसी बाबू आही, छैला बाबू आही सखी, परदेसी बाबू आही। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा अउ संगवारी हो। आप मन जानत हो कि हमर मोर मितान चैनल के माध्यम से लगातार हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप मन से मिलवाए बर आत रहिथन समय समय में। तो आज हमर बीच में ये छत्तीसगढ़ के जाने माने अभिनेत्री श्रेया पारकर हमर बीच में है, जेकर मन के एक से बढ़कर एक सुपर डुपर हिट एल्बम में मन अभिनय करे हे, डांस करे हे। यदि हमन बात करन छैला बाबू आही, मैं का करंव, जैसे अनेक इखर मन के जो है एल्बम में हमन देखे हन एमन ला। तो आज हमन गोठ बात करबो कि इखर मन के जो कलाकारी के जो क्षेत्र में कैसे टाइप के आना होइस, कैसे इखर मन के जो एक कदम रखे अउ का का जो संघर्ष करके ये मुकाम में पहुंचे। तो संगवारी हो, बिल्कुल देर न करते हुए सीधा हमन गोठ बात करथन श्रेया पारकर जी से। श्रेया जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। जय जोहार। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी जी, आप मन के हमन ह यदि बात करन छैला बाबू आही, मैं का करंव जैसे बहुत अकन एल्बम में आप मन काम करे हो और सुपर डुपर हिट होए हे ओमन ह। कैसे टाइप के आप मन के ये कलाकारी क्षेत्र में कदम रखे हो, कब, कितना साल के उम्र रहिस तब ये लाइन में आए हो आप मन? मैं हा लगभग 14 वर्ष के रहे हूँ, जब मोर फर्स्ट प्रोग्राम कृषि दर्शन दूरदर्शन में आइस हे, वहाँ मैं कंपेयरिंग करंव। ओकर बाद धीरे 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 इंटरेस्ट एकदम बढ़त गिस हे। ओकर बाद मैं हा ये क्षेत्र में आहूँ कि कलाकारी करो, देखथन का माहौल है, ऐसे टाइप के। लेकिन मोला आके बहुत ज़्यादा अच्छा लगिस, तो मैं धीरे से फिर पूरा यहाँ आ गया मार्केट में और कृषि दर्शन ला थोड़ा से दूरी कर लेंव अपन आप से। और मोर फर्स्ट एल्बम रहिस हे आ जा रे मोर मैना, जेला मोर जम्मो संगवारी मन बहुत पसंद करिस हे। ओकर बदौलत मैं हा धीरे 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 अपन कदम बढ़ाते गेंव। और इसलिए संगवारी मन ला बहुत बहुत धन्यवाद है, मोला इतना सपोर्ट करथे, मया देथे, दुलार देथे। एल्बम में कैसे, काखर माध्यम से आप मन ला जो है मौका मिलिस हे और ये एल्बम में जो आप मन ला लाए हे, कौन लाए हे, कैसे टाइप के एंट्री करे हे? एल्बम में मैं ABCD कुछ नहीं जानत रहे हूँ। मोर गुरु है पुरुषोत्तम साहू जी, पारागांव के रहने वाला है, जो डायरेक्टर भी है। मोर प्रॉपर जितना भी हिट गाना है वो हम शूट करे है। सबसे फर्स्ट सॉन्ग मोर हिट होइस हे आ जा रे मोर मैना, जेला मैं वो सरेज के साथ करे हूँ, काबर कि मैं बहुत डरत रहे हूँ। और फिर सेकंड सॉन्ग है छैला बाबू आही, जो सुपर डुपर हिट है। धीरे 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 आगे बढ़ते गए और मैं का करंव, तोर चेहरा में मोहा गए हूँ, जैसे सुपर हिट सॉन्ग करे हूँ। और आगे मैं चाहत हूँ कि मूवी में भी एंट्री करो, और अगर आप मन के मया दुलार बने रही त। जी बिल्कुल, आप मन ला एल्बम में मया दुलार दे है तो कहीं ना कहीं आप मन ला मूवी में भी जबरदस्त रूप से जनता के सहयोग मिली, हम आशा करत हन। आप मन के यदि हमन बात करन, पढ़ाई लिखाई कहाँ तक होए, अब कहाँ रहना होथे आप मन के? मैं हा BA final करे हूँ, अभी MA करत हूँ, पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय में। मैं रायपुर, छत्तीसगढ़ से हूँ और मैं पंडित रविशंकर विश्वविद्यालय से BA final करे हूँ, अभी MA करत हूँ। मैं पढ़ाई के साथ साथ ये काम ला करे हूँ और आगे भी आप मन के मया दुलार बने रही तो आगे भी मैं मूवी वगैरह में थोड़ा सा काम करना चाहूँ। जरूरी है, काबर कि आप मन के सपोर्ट है तब मैं हूँ। और आज मैं जो कुछ भी हूँ, एक बात आप मन ला बताना चाहूँ, आज मैं जो कुछ भी हूँ पुरुषोत्तम साहू सर की वजह से हूँ। आज मोला जो कुछ भी आथे, जो भी गुण है, ज्ञान है, माँ सरस्वती के आशीर्वाद तो है ही है, साथ ही पुरुषोत्तम साहू जी के भी आशीर्वाद हे, जो मोर गुरु हे। आप मन कला के क्षेत्र में कुछ बात करन, शिक्षा वगैरह ले हो, अइसे कुछ? नहीं, शुरू से तो मैं कोई शिक्षा ग्रहण नहीं करे हूँ, बस कोरियोग्राफर मन से कुछ कुछ सीखे हूँ। ओकर बाद अभी मैं जस्ट कमला देवी संगीत विद्यालय में संगीत करत हूँ, गायन में। हाँ, खैरागढ़। तो आप मन के जो है डांस के अलावा अभी आप गायन के क्षेत्र में आप मन के रुचि है, तो एकर अलावा डांस करथो तो आप मन लोग कोई संस्था होही जेमे जात हो या फिर खुद तैयारी करत हो? नहीं, एकर लिए मैं आप ला बताना चाहूँ कि मोर खुद के संस्था चलथे, श्रेया स्टार नायक लोक रंगशाला के नाम से, और धीरे धीरे ओमा भी आगे बढ़त हन। और अभी सिंगिंग में उतना तो नहीं, लेकिन थोड़ा बहुत तो गा लेता हूँ। जी, जी। हाँ। तो बिल्कुल गायक जिक्र करे हो तो दो लाइन एक ठो आप मन के जो सुपरहिट एल्बम के जिक्र करना चाहो, गीत सुनाना चाहो अपन दर्शक मन। बिल्कुल। कोयली मन गाए, कुहू, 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 गाए दे नाचे, छम, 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 छम। कोयली मन गाए, गाए दे नाचे सखी रे, छैला बाबू आही, परदेसी बाबू आही, छैला बाबू आही सखी, परदेसी बाबू आही। क्या बात है, वाकई में आप मन के जो हिसाब से अपन एल्बम में जो देखथो, दिखथन हमन ह, दर्शक मन देखथे डांस में, वैसने सुघर मधुर आवाज भी आप मन के सुरीला। धन्यवाद। छैला बाबू आही जब सुपर डुपर हिट होइस हे, ओखर बाद आप मन ला कैसे टाइप के जो है छत्तीसगढ़ के जनता के जो है मया दुलार मिलिस हे, जब आप मन के सुपरहिट गीत होइस हे, गीत ह जब सुपरहिट होइस हे, ओखर बाद, ओखर पहली कैसे टाइप के रहिस हे, आप मन साझा करना चाहो? ओखर पहली मैं बहुत सारे एल्बम करे हूँ, अनगिनत एल्बम करे हूँ। कम से कम मोर अभी ज़्यादा नहीं तो 65 से 70 वीडियो एल्बम है, जेमा सबसे ज़्यादा मोला मया मिलिस हे छैला बाबू आही में। और ओकर बाद से हर जगह मोला मान सम्मान मिले हे, जहाँ जहाँ गे हूँ, बस्तर क्षेत्र में, कांकेर क्षेत्र में, नागपुर और गोंदिया, जांजगीर चांपा, सब तरफ, मतलब अतना है कि बहुत ज़्यादा ओमा रिस्पॉन्स मिलिस हे मोला। और छैला बाबू के, मोला छैला बाबू के मोर नाम से नहीं जाने, छैला बाबू आही, परदेसी बाबू आही के हीरोइन के नाम से जानथे। और लइका मन से मैं बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा खुश हूँ, काबर कि सबसे ज़्यादा पॉपुलर मोला लइका मन ही करे हे। लइका मन ला मोर डांस, मोर गाना, मोर एक्टिंग सब पसंद आए, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। लइका मन ही नहीं, युवा कहाँ, बुजुर्ग कहाँ, जम्मो प्रकार के जो हमर छत्तीसगढ़ के जनता है, आप मन ला जो है मया दुलार है, आपके काम ला सराहना करत है। आप मन ह यहाँ तक पहुँचे हो, आप मन एल्बम के दुनिया में हमर छत्तीसगढ़ के जाना पहचाना चेहरा हो, तो ये दरमियान अभी तक जो सफर में आप मन ला कुछ ऐसे भी समय आया होही जेमे काफी संघर्ष भरे दौर से भी गुजरे हो, तो वो चीज आप मन साझा करना चाहो कि कैसे एक मुकाम में पहुँचे हो? बिल्कुल, हमन यहाँ तक आए में बहुत ज़्यादा संघर्ष करे हन। और कभी-कभी तो ऐसा होथे कि शूटिंग में ऐसे जगह जाए पड़ जाथे जहाँ कुछ खाए वाए के साधन नहीं रहे, है ना, तो ये सब चीज़ में बहुत दिक्कत होए। और नाइट प्रोग्राम, नाइट शो में तो बहुत रात जगे ल पड़थे, इसलिए बहुत ज़्यादा संघर्ष होथे हमन ला। और कोशिश करथन दर्शक मन ला ज़्यादा से ज़्यादा मनोरंजन करान। हमर मन के यही है कि छत्तीसगढ़ के लोक धरोहर ला आगे बढ़ान, यही हमर उद्देश्य है, इसलिए सब संघर्ष ला हंसते हुए झेल लेथन। तो आप मन डांस के कोई क्लास अटेंड भी करे हो, ऐसे कुछ है? नहीं, मैं प्रॉपर डांस क्लास कभी ज्वाइन नहीं करे हूँ। धीरे धीरे, धीरे धीरे घर में प्रैक्टिस करत रहे हूँ, काबर कि उतना ज़्यादा साधन नहीं रहिसे हमर तरफ। और मैं धीरे धीरे आईना के सामने अपन आप ला रख के ही प्रैक्टिस करँव। और ये तो आप मन स्कूल कॉलेज के दरमियान भी भाग लेत रहे हो, कुछ जब कार्यक्रम होतिस स्कूल में, जैसे एनुअल फंक्शन होए, गणतंत्र दिवस के अवसर पे, ऐसे कुछ? कॉलेज में तो नहीं, काबर कि कॉलेज के दरमियान में हाँ, ये लाइन में आगे रहे हूँ, त मैं अपन आप ला वहाँ थोड़ा सा वो करूँ, लेकिन ना स्कूल में बहुत ज़्यादा मैं हाँ सिंगिंग ज़्यादा करत रहे हूँ स्कूल में, काबर सिंगिंग के मोर बहुत ज़्यादा शौक रहिसे। और ओकर बाद धीरे से डांस में भाग ले हूँ। छोटे से, सबसे फर्स्ट सॉन्ग में मैं डांस करे रहे हूँ। बना दे ठेला वाला, पान बना दे ठेला वाला, 300 तुलसी के पान के, चटनी डार दे दे गा पगला, पैसा दूहूँ सान के, चटनी डार दे दे गा पगला, पैसा दूहूँ सान के। ये गाना में मैं सबसे फर्स्ट स्कूल में डांस करे रहे हूँ, मैं वो दिन ला कभी नहीं भूलूँ। वहाँ से जो शुरुआत हुई था आप मन के, आज सरलग जारी है और लगातार छत्तीसगढ़ी बोली भाखा संस्कृति ला लेके आप मन काम करत हो और हमन ला सुघर जानकारी दे हो आप। हमर चैनल के माध्यम से आपके बारे में जाने का अवसर प्राप्त होइस हे और हमन ला समय देते के लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, ये रहिन श्रेया पारकर जी। तो हमर ये इंटरव्यू आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। चैनल में नवा हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करो, ज़्यादा से ज़्यादा लाइक करो वीडियो ला। और यूट्यूब में देखो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करना है, फेसबुक में देखो तो मोर मितान के फेसबुक पेज ला लाइक कर लो। अभी के लिए मोला दव विदा, आगू घलो हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। मया दुलार बनाए रखो संगवारी हो।